जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ले एक बेर फिर मैं लेके आ चुके हूँ मोर बहन के चुरमाटी के बाद ओकर तेलवाए गे हन तेकर वीडियो। त आनंद लेव संगवारी हो वीडियो के। चुरमाटी के दिन माटी खन के लाए रहे हन, उही माटी से हमर मन के मड़वा छवई अउ करसा छवई वाला काम चलत हे। चावल के रंग बिरंगी कलर बना के हमन रखे हन, एला करसा अउ मड़वा में सजाबो। अउ ये साइड हल्दी पिसई के काम भी चलत हे, साथे साथ दुल्हन ला लगाए बर। चावल के रंग बिरंगी कलर लगाए से पहिली हमन हा ए मेरा करसा में धान लगाथन। ये दे एकर से करसा हा अउ मस्त दिखी। त देखव। अब करसा में रंग बिरंगी चावल ला लगा चुके हन। त देखव संगवारी हो, हमर करसा ह कतना मस्त दिखत हे। रंग बिरंगा चावल लगाए के बाद हमन ह शादी बर बिहाव में अइसने बनाथन। अउ ये साइड मजाक करत हे, संगवारी हो, संगवारी हो कहत हे, हमर ढेड़हिन बुआ हरे। अउ मड़वा ला सजाए के हमर काम बुता अभी चलतेच हे, खतम नइ होए। अभी ये जगह मोर माँ बाबू ह माय भरे वाला नेंग करत हे। सबसे पहली देवता घर के मेन करसा में एदे माय भरत हे। पूरा पानी भराही, ओकर बाद करसा के जो ढक्कन हे ना संगवारी हो, ओमे सात ठो जोत जला के ओ ढक्कन ला करसा ऊपर रखही। अउ ओ जोत ह ना बुताने नी देना हे, ओहा शादी खोत ला जलते रही। अउ ये सब काम ह ना संगवारी हो, ढेड़हा मन के हरे अउ घर के सियान मन के जोत के देख रेख करना अउ ओमे तेल डालते रहना। ये हमर घर के देवता कमरा हरे, इहें सबसे पहली माय भरिस हे, ओकर बाद मड़वा में जाही माय भरे बर। अउ साथे साथ हमर घर के देवी देवता इष्ट देव हे, तेकर पूजा अर्चना करत हे कि शादी बर बिहाव में कोई प्रकार के विघ्न बाधा अड़चन मत आए, शादी ह अच्छा से हंसी खुशी से निकल जाए, ऐसे कहिके। देवता कमरा के माय भरा गे, अब ए जगह आथे मड़वा में माय भरे बर। जैसे ओ जग भरिस हवे, वैसने यहू जग भरही संगवारी हो। अउ माय भरथे ते दिन माय भरे मन ह उपवास रह के माय भरथे। त अभी मोर माँ बाबू ह उपवास हवे संगवारी हो, जब तक माय नी भराही तब तक खाना पीना खाए नहीं। माय भराही तेकर बाद में खाना खाही। माय भरे के रस्म अब पूरा होगे, त मोर माँ बाबू जात हे घर। अउ देखो संगवारी हो, हमन ह मड़वा में चावल के रंग बिरंगा कलर बना रहे हन, ते कइसने दिखत हे तेला मोला कमेंट करके बताहू। अउ एती हमर हल्दी पिसाई के राहत कार्य चलतेच हे। अब निकल गे हन हमन ह तेलवाए जाए बर, बैगा घर जाना हे पूजा अर्चना करवाए बर। वो जो पर्रा दिखत हे तेमे हमन ह तेल, हल्दी, नारियल ल धर के बैगा घर जात हन। अउ उहाँ से बैगा ह उही हरदी, तेल, नारियल ल धर के गांव के माता गुड़ी में आही अउ आधा हल्दी तेल ल माता रानी में चढ़ाही अउ आधा हल्दी तेल ल लाके हमन ल दिही, तेला हमन ह दुल्हन ल ले जाके चढ़ाबो। त चलो संगवारी हो, हमर मन सन तेलवाए। तेलवाए गे रहेन, तिहां से हरदी तेल ला धर के आ गेन। एदे पानी ओछारत हे, अब घर अंदर जात हन। अब मेहा हमर बहिनी ला निकालत हूँ हल्दी तेल चढ़ाए बर। गुड़ी से हरदी तेल ला लाए हन। बताए रहेंव ना संगवारी हो, ओला सबसे पहिली दुल्हन ला चढ़ाना रथे, अइसे कहिके, त उही हरदी तेल ला हमन ह लगात हन दुल्हन ला। पोटली में पीला चावल बांधे हन अउ साथ में नारियल हे, तेला धरात हे मोर बहन ला। ओकर बाद चढ़ाबो हल्दी तेल। टोटल सात झन मिलके चढ़ाबो संगवारी हो हल्दी तेल ला। ए दे सबसे पहिली मोर बहिनी ह चढ़ात हे हल्दी तेल ला। अइसने नीचे से ऊपर तक चढ़ाना हे, तीन बार चढ़ाना हे अउ चौथा बेर में आशीष देना हे। एक एक करके चढ़ाबो। अउ ओती भाभी हे, महतारी नता मन ह सिर में अचरा दे हे। त देखो संगवारी हो, हमन हल्दी तेल चढ़ात हन। अब हल्दी तेल चढ़ा डरेन, अब दुल्हन ला लेके जाबो घर। मैं पाहूँ कहत रहेंव, त मोर बड़े बहिनी ह मैं पाके लेगत हूँ, अइसे किहिस हवे, त मैं ह करसा ला धर के आगे आगे जात हूँ। त ये वीडियो ला इहें तक समाप्त करत हन संगवारी हो, मिलथन अगले मायन वाला वीडियो में। बाय बाय।